तो संगवारी हो, सब झन आइसक्रीम खावत हवन, नारियल बीनथे, देखा तो संगवारी हो। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक नया ब्लॉग वीडियो में। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भुलाहू, बेल आइकन के बटन ला क्लिक कर दो। तो संगवारी हो, आज हे बारात के दिन और बारात में बारात वाले मन सब झन तैयार हो गए हे, है ना, बारात जाए बर भैया भी तैयार हो गए हे। आप मन ला दिखाहूँ मैं हा वीडियो में, और वीडियो अच्छा लगही तो लाइक करहू और वीडियो लास्ट तक देखहू, बहुत ही ज़्यादा मजा आने वाला है, मस्त शादी होने वाला है। हाँ, बोलती। तो संगवारी हो, जो सब सगा मन ह बैठे हवे अभी, और भैया भी आने वाला हे। तो संगवारी हो, भैया आ गए हवे अभी, एकदम दूल्हा राजा बन के मस्त टिप टॉप। और संगवारी हो, नागपुर के शादी में ना, देखो, ओमन ह मस्त तेलुगु टाइप के लगा हवे। और अभी बुआ ह मउर सोपत हवे। ये मोर छोटे बुआ हरे, सबसे हंसत हे बिचारी ह। और ये जो बाजू में हे, ओकर ढेढ़ा हरे। एकदम मौसी हरे, मोर भैया के मौसी लगथे ना, तेकर सेती ये करत हे। और अभी शायद मोर मम्मी आही। हाँ, ये मोर मम्मी हरे संगवारी हो, और मम्मी भी अभी चावल वावल टिकत हवे, पैसा वैसा धरात हे भैया ला। और भांचा मानथे ना, त अभी पाँव परत हवे ओकर। और ये भी दादी हरे, ओकर दादी लगथे। जस्ट थोड़ा देर में बारात ह निकलने वाला है संगवारी हो। ऊपर में करबे, ऊपर में, ऊपर में। नीचे में मत। और संगवारी हो, ए हरे मोर दादी और भैया के लगथे नानी, त ये भी आहे, ओला एकदम चुम्मू देत हे। ओकर नानी हरे ना, तेकर सेती। और भैया भी बहुत खुश लगत हवे। और ए हरे मोर छोटे चाची। संगवारी हो, दूल्हा दुल्हिन दोनों एकदम जबरदस्त लगत हवे। भैया और भाभी। एती हमर परिवार मन ह एती आ गे हवे, ऑल फैमिली। रेणुका दीदी हरे ह। संगवारी हो, मोर दादी हरे गाना गावत हवे। एक मई मारो दाई सुंदरी के दे। सुंदरी ला दाई लाने मो बिहाए, ए दाई सुंदरी ला में। अब ओकर मम्मी ह खवात हवे ओला दूध भात। बारात जाए के टाइम कुछ मीठा खवाथे बोलथे ना, त हमर छत्तीसगढ़ी में दूध भात खवाथे। अब दूल्हा राजा ह निकल गे हवे बारात जाए बर, अउ ओकर ढेढ़ा ह ओकर हाथ पकड़ के लेगत हे, अउ लड़की ह बिदाई होथे त चावल छीतथे, अउ लड़का ह जब बारात जाथे त चावल छीतत छीतत जाथे संगवारी हो, है ना, दोनों में सेम रथे। I think ओमे दुल्हिन बिदाई में छीतथे अउ एमे बारात जाए के टाइम छीतथे। संगवारी हो, दूल्हा दुल्हिन दोनों एकदम जबरदस्त लगत हवे। भैया और भाभी। एती हमर परिवार मन ह एती आ गे हवे, ऑल फैमिली। रेणुका दीदी हरे ह। तो संगवारी हो, अभी मंदिर जावत हे भैया ह। दूल्हा राजा अपन कार में प्रस्थान कर चुके हे, जात हेवे, बहुत खुश लगत हे भैया ह। है ना साइड में? हाँ। देख जा रहे हैं। तो संगवारी हो, अभी बारात ह निकल गे हवे, ओदे कार ह खड़े हवे, अउ अभी ये बर नारियल बीने ला हे, नारियल टोड़े हे तब नारियल बीनत हे, देखा तो संगवारी हो, बाराती गाड़ी से। संगवारी हो, अभी बारात में आ गे हन, अउ भैया ह घोड़ा में बइठ गे हवे, घोड़ी में बइठ सके, घोड़ा में, घोड़ा में बइठ गे संगवारी हो, अउ बैंड बाजा भी बजत हवे ना जाने। त कइसे लगत हे आप मन? अउ सब झन नाचत हवे। पोंगा तको बजत हे संगवारी हो। हमन नइ नाचत हन ना? हाँ, हमन नइ नाचत हन भैया। तो संगवारी हो, अभी हमन जावत हन कार में, सबो झन ह, एक झन अउ भैया के रिसेप्शन हे वहाँ, और एक साथ दो शादी, आप मन ला थंबनेल में देखे हो, एक साथ दो शादी होवत हे हमर परिवार में ही। त हमन ह अभी अपन बुआ घर आए रहेन, और वो भी बुआ के ही लड़का हे, जहाँ अभी हमन ह जावत हन। त संगवारी हो, आप मन ला वहाँ पहुँच के दिखाथों, बहुत अच्छा सीन। त संगवारी हो, हमन आ गे हन अभी कहाँ हन? अभी हमन ह रिसेप्शन में आ गे हन भैया के, और जस्ट देखो संगवारी हो, सीन एक नंबर लगत हे। हाँ, एंट्री एक नंबर हे संगवारी हो। कमेंट पे बताहू आप मन कइसे लगत हे लॉज ह, अउ ये मन ह अतना झन आ हन, ये मोर भाई। हाय भाई, शहर में। संगवारी हो, देखो अंदर के सीन ला, एकदम जबरदस्त हवे। ए मयूर, सुन तो रे, देख ना रे, देख, अच्छी दिखत है। हाँ, अच्छी दिख रही है। कइसे दिखत संगवारी हो, कमेंट में बता दो। अरे, फोटो शूटिंग चालू है रे, गलत जगह आ गए रे। संगवारी हो, फोटो शूट होवत हवे एकरा। अरे भाई, चालू नहीं हुआ है। झोरा, झोरा, झोरा। हमन ह एक साथ दो रिसेप्शन में हन। अभी हमर परिवार में एक भैया के शादी रहिस ना, तो हमन अभी वहाँ हवन, वहाँ के शादी हो गया ना। अभी भाभी, नया भाभी आही ना, तो आप मन ला नेक्स्ट पार्ट में दिखाहूँ मैं ह। कल के वीडियो में आप मन ला, कल पूजा है ना, तो कल के वीडियो में दिखाहूँ। और अभी हमन आ हन रिसेप्शन में भैया घर। तो देखो संगवारी हो, बहुत जबरदस्त है सीन ह यहाँ के। और वो हरे लॉज हरे का यहाँ से लॉज, लॉन्च है संगवारी हो यहाँ। ये देख, एकदम मस्त लगत हे वे। वहाँ से एंट्री भी ना एकदम अच्छा रहिस हे वे। हाँ। तो संगवारी हो, हमन जावत हन अभी। ए, हाथ तो धो लेन रे। खाए बर। हाथ धोबे? हम तो कभी बाबे में हाथ नहीं धोते। अरे वो सब झन आइसक्रीम ले रहे हैं। खावत हवन आइसक्रीम। ये मिहिर बाबू। तो संगवारी हो, अभी आइसक्रीम खाए बर आ गे। मम्मी, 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 लेके जा। हमन ह ओती खाना खाए बर चल दे रहेन, ते हमन बोलथे, खाए बर, खाए नहीं पाए कहिके ना, हमन आ गे ना, फिर आइसक्रीम खाए बर। संगवारी हो, दूल्हा दुल्हिन दोनों एकदम जबरदस्त लगत हवे। भैया और भाभी। एती हमर परिवार मन ह एती आ गे हेवे, ऑल फैमिली। रेणुका दीदी हरे ह। मजा आ गया आज के शादी में, है ना? एक साथ दो दो शादी, मतलब, एंजॉय करे हन। एक साइड पार्टी में भी हन, अभी हमन ह एमे। आप मन तो देखे छो पूरा व्लॉग ला। तो संगवारी हो, हमर वीडियो कैसे लगिस हे, तेला कमेंट में बताओ, और मिलथन आप मन से नेक्स्ट व्लॉग के साथ। तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।